देखत हस, एसो के ये धान मन ह तो अइसे लगथे बाहों चुहकत हे। हाँ। ये तो बहुत धान ह नुकसान हो जाही लगत हे वो। हो जाही हो, पइसा मन भी नइ आए हे। अब बनिहारो मन नइ दिखत हे। हाँ। काम बूता करे बर। कइसे करबे? ले चल अब घर जाबो। अइसे लागत हे वो, ए साल धान ह ना कम होही को। बेटी, आज तैं कॉलेज नइ गे हस? अरे नहीं बाबू, मैं प्राइवेट पढ़ाई करहूँ। का बात होगे? बाबू, का हे ना, मैं पढ़त रहेंव, फिर बीच में मोर तबीयत खराब हो गिस हे, पूरा पैसा खर्चा हो गिस हे, खेत हवा बेचा गिस हे, अब थोड़ा बहुत खेत हवय अउ घर हे, वो फिर बिक जाही, अउ भाई के काम तो चलत नहीं हे, त हमन फीस कति ले देबो? नहीं बेटी, मैं पैसा उधार लेके आहूँ, उधार ला दे, पैसा उधार ला दे दूँ। नहीं बाबू, मैं प्राइवेट पढ़ाई कर लहूँ ना, त चल जाही, अच्छे से मन लगा के पढ़हूँ ना, त मैं परीक्षा में पास हो जाहूँ। सुन ना जी, कहाँ जात हस? ये दई कति जात हूँ घूमे बर। मोला तोर से एक ठो बात करना रहिसे। हमर बेटी बड़े हो गे हे, शादी करे के समय आ गे हे, त पैसा कौड़ी भी नहीं हे हमर कना, कइसे करबो बता कुछ। त चिंता झन करो, धान ला बेच देबो अउ कखरो कना उधारी बांटी लेके हमर बेटी के शादी बर बेच कर देबो। अउ हाँ, हमर बेटा सतीश के भी तो बिहाव करना हे ना, लेकिन सतीश बोलथे पहिली मोर बहिनी के बिहाव करबो, ओखर बाद मैं करहूँ बोलथे। अरे, तो शादी के सुरता करे ना, तो मोला सुरता आगे, बिलासपुर में हमर सगा रहिथे ना, हाँ। एक झन हमर सगा हे कहिके बता रहिसे, जेन विदेश में पढ़ाई करके आए हे, यहाँ आके बने बिजनेस करत हे, त ओहर बुलाए हे ओला, आके हमरो घर ला देख लेतिस, अउ हमू मन देख लेतेन लइका ला। हाँ। बाबू, अरे वो समारू चाचा मिलिस हे, हाँ। वो बतात रहिस हे बिलासपुर ले लइका देखे बर अवइया रहिसे। हाँ। आइस का गा? तो आए हे। अच्छा, नहीं, मोला मिलिस ना अभी ओमे, तो बतात रहिस हे कि बेटा एक झन सगा बोले हव, वो आने वाला हे, अइसे कहिके बोलत रहिस हे गा। अउ वो ये हे, बताए हे, बने बिजनेस ले पढ़े हे, अच्छा। अब बिजनेस बने करत हे, लेकिन आए नहीं हे। अच्छा, नहीं आए ना? चल, ठीक। भाव तगड़ा हे यार, क्या करे जाए यार। अरे वाह यार, गजब का साइकिल चला रहे हो यार, एक एक नंबर भाई। खड़ा करो ना भाई यहाँ, ला तो पैसा उतार के दे। अरे आओ करिया, गिलवा हो जाता। अरे रहे दे ना भाई। वाह, वाह, अरे वाह। लड़की देखे आए तो ले, ले, थोड़ा थका के दिखा ना भाई। चलो, चलो, चलो। चलो, हमें दिखा रे। ले चल, उंगली। थोड़ा सा चश्मा तो पकड़ ना भाई। आहा हा हा। चला। माल बढ़िया हे ना? चला देख, आहा हा। देखो ना, देखो ना। देखना कैसे पटेगा। तो सगा बन के जा रहा हूँ ना। अरे ज्यादा फेंका झन। हाँ, लड़की मेरे को देख कर तो पगला ना जाए। तो चलो। बेटा, कतको कौआ दूध म नहा ले, करिया के करिया रही। चलो यार, चल, चल, चल। चलो। ये फेंकना तो ज्यादा झन फेंक। अरे, माल तगड़ा है यार, अब मेरे को देख के ही पटेगा लड़की, मेरे को ही देख के पटेगा लड़की। कर ले बेटा, होना ले, अरे, बुला ले। फोन करके बुला ले। हेलो, हाँ रिंकू भाई। हाँ भाई। अरे, हमर बहिनी ले यार सगा देखे अवइया हे। अच्छा। तहूँ आ जाते भाई। हाँ भाई, हाँ। का त बचपन के संगवारी हे यार, तोला कइसे छोड़ सकत हँव भाई, है ना? हाँ भाई, हाँ। हाँ, आबे यार भाई। हाँ भाई, हाँ, हाँ। चल यार, लड़की पट जाएगा ना, तो फिर बात में बात होते रहेगा, है कि नहीं? अबे कोन आही कहत रहे रे, सगा देखे बहिनी बर? अबे अउ सुने विदेश ले पढ़े हे बे। हाँ भाई, विदेश ले पढ़े हे, बढ़िया बिजनेस भी हे भाई, बड़े आदमी हो। मालूम? अरे, अरे, आगे लगा सगा मन। बता बाबू ला। अरे, आवा, आवा, बाबू। आवा, बैठा, बैठा, आवा। आवा, बैठा। सगा महाराज मन आगे लगत हे। कति हे गा? वो तो दई मन हाँ, लगत हे। दई मन। आओ सगा महाराज, आओ, आओ, बैठा। आओ, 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 बैठा, बैठा सगा महाराज। हाँ, बैठा। जोहार पालागी ले ली। पालागी, पालागी, पालागी साहब। बैठा, बैठा। बैठा जी, बैठा। कैसे बेटा, साइकिल में आवत हस? हाँ, का करबे, वो कार में आवत रहेंव ना, तो कार ह ना पंचर हो गइस हे। हाँ। तो वो दुकानदार वाला के साइकिल का धर के आ हंव वही में, साइकिल में। हाँ। तो बेटा, 2-4 एकड़ खेत तो होही तुंहर? हाँ, तो 2-4 एकड़ का, 20 एकड़ के प्लाट हवय मोर ना। हाँ बेटा। हाँ। 20 एकड़ के प्लाट हवय। हाँ। ट्यूबवेल वो बने लगाय हे कि नहीं? ट्यूबवेल लग जाही, कोई ज्यादा टाइम नहीं लगे। जैसे ये तो चट मंगनी पट बिहाव होही ना, ओसने तो ना, मोर प्लाट में माने के ट्यूबवेल लग जाही। हाँ। अब भाई अकेला आदमी करो तो करम का गा? हाँ? दू झिन म जल्दी होथे। तो मोर बेटा, सगा पन होता, इसे बने बिजनेस में नहीं कि का बिजनेस करथा गा? ओ, ABCD, ए सब होथे ना पाँच क्लास, छत्तीसगढ़ी में बोलथे पाँच क्लास पढ़ के निकल गे हंव, ABCD कर डाले हंव। तो पढ़े कतका हस गा? वही पाँचवीं तक हे गा। ले ढकेल के पाँचवीं पास होए हे भैया। बेटी, पानी ला तो वो। अरे, अतेक दूर ले आए तो पानी का गा, कम से कम काजू किशमिश मंगा। उठाइए ना। का फोन आ गया? उठाइए ना। हाँ, हेलो। हाँ, समारू। अरे, एक काम करबे भाई। अरे, हवाई जहाज के ना, हवाई जहाज का सफाई कर देबे, अउ ट्रेन का तो ना अंदर में कर देबे, अउ वो कार के ना, कार के चाबी ला दे देबे दोस्त ला, अउ धान डोहारही भाई, हाँ ना? अब मैं आवत हंव, ओकर बाद विदेश निकलिहंव, ठीक है? हाँ, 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 हाँ। अबे बने पैसा वाला हे बे। हाँ यार। हाँ, हेलीकॉप्टर भी कहा थे। हाँ भैया, ट्रेन में कहा थे। हाँ, हाँ, सही बात है। कैसे बेटा, खांसी आ गई? हाँ, खांसी नहीं है, टीबी आ गए। अरे, ता, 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 ता। अरे, मत खेल रे भाई। अरे, छोड़ा भाई। चल, अबे, फेंकवा। अबे, फेंकवा तभे कहत हंव, ज्यादा मत फेंक। हेलो, कौन? सगा? अरे, ते अभी तो आ रहा सगा तुमन। फेंकत रहा लंबा लंबा। अच्छा, वो तुमन नो, हाँ, आन कोई। हाँ, आवा, आवा सगा, आवा। बंद करना जी। सुन ना, आए बर तो आ गे हन, फेर मन में बहुत कुछ बात हर चलत हे, बोला? का बात हे, बता। अभी बोलंव कि बाद में बोलंव? अभी बता। मोर मन में ये बात चलत हे कि घर दुआर कइसना हे, हमन तो देखे नहीं हन, लड़की कइसना हे, तेनो नहीं देखे हन, जैसे तैसे रही, हम तो चला लेंगे बहू बना के। फिर तिलक के मांग कइसे करबे? ओकर बारे में ते चिंता मत कर। देख भाई, अच्छा अगर भर के मोला कुछ चीज नहीं मिलिस ना, हाँ, तो लड़की लेके कोई मतलब कोई मतलब नहीं। अरे तहूँ अम्मा का हो, सही में आए हवन दिन भर, जब देखबे तब पैसा, पैसा, तिलक, तिलक। अरे बात पैसा कौड़ी के नहीं है बेटा, ओखर मुख ल भर धर के लेके जाबोन, काय काम के रही बता ना, थोड़ बहुत गहना गुरिया दिही। अरे देखते हैं अभी, पहली चंदा चल हमार माँ तिलक चलथे, तिलक। खेत खार ल देतिस कम से कम। अरे हाँ, कुछु काही तो दिही। हाँ, चिंता मत करना बेटा, हमन तो हन रे बनाबो। ता? नहीं वो सही बात है। पैसा ही है सब चीज नहीं हो। नहीं दिही ना तो मैं करबो भी नहीं करों तोर बिहाव। अरे देख। अरे काय पैसा ही हर कुछ नहीं होय, लड़की बस हमला अच्छा चाहिए। तो आज पता नहीं। पैसा से कुछ नहीं होय। शादी देखेच नहीं है अउ पहली तोला हो। अरे देखे रहे, वो समारू घर के शादी ला कतका बढ़िया कर रहिस हे, अतका भर भर के सोना चांदी दहेज लेके आ रहिस हे, तिलक लेके आ रहिस हे। अरे, ए ह तो डौकी बर मरे जाथे। अइसे नहीं कहा जी, जवान लइका नहीं बोला वइसना। माँ बाप के बात ला समझना चाहिए, का बोलत हे तेला। सही बात हे। हैं? पैसा ही हर कुछ नहीं होएगा, लड़की बस साफ सुथरा मिल जाए सही अभी के समय में। भले कहे बाबू, आज ये नोनी ला ना देखे सगा अवइया हे। ले ठीक हे, का होथे बेटा, पाता पंजा निकाल दे, शादी वादी का आ जाए बेटा तो। हाँ, बने कहा। हाँ। आज अवइया हे, सगा मन देखे। आ जाने सगा मन ला। भाई, ये मन तो निमगा निच्चट गरीबहा घर दिखत दाई। नमस्कार, नमस्कार। आओ, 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 बैठो, बैठो। आओ, आओ, बैठो, बैठो। हाँ, हाँ, बैठा था, बैठा। अति गरीबहा घर में आ परे हन दाई, झुग्गी झोपड़ी दिखत हे। कैसे? हाँ? हाँ, तो रे ललित। काहीं के ठिकाना नहीं बेटा। घर दुआर तोला इही दिन में हमन बड़े करे हन रे, आई। हाँ, तोर नानचुन घर कुरिया में लड़की लेके जाबे कहिके। मोर अतका सुंदर लइका, मोर बेटा हीरा रे, तोर बर अच्छा घर ले लेके आहूँ बेटा। भई चल, चलथन, अंते बर देखबोन। अरे तहूँ का अम्मा, तहूँ ह ना, निमगा दिन भर जब देखबे तब पैसा, पैसा। अरे पैसा का काम आही हो? अरे पैसा हे तो दुनिया हे रे। दुनिया हे रे, त समझत का, का कोठा ओठा म ससुरार बनाबे ते हवे? अरे सुन ना, कोठा नहीं जी, ये गाय कुरिया हे। गाय कुरिया हे। गाय गरू ला पालथे, मच्छर घलो मन भुनभुनावत हे दिन भर। तुमन ला कइसनो भी करे, मोला ओखर से कोई मतलब नहीं, बस मोर लड़की बस ना, मोला हीरोइन जैसे बस चाहिए, बाकी तुमन पैसा दे, तुम का करा, कैसे करा, मोला कोई मतलब नहीं। मोला कोई मतलब नहीं, मतलब पैसा से बस लड़की बस चाहिए मोला। तोला लड़की चाहिए ना? चल बैठ चुपचाप शांत। चल। चल। मोला जब देखबे तब पैसा, पैसा। हाँ। आइए, सियान मन बैठिस, बैठा ना, आप मन बैठा, मैं खड़े। ले बैठा। ता तुम्हार लड़की कहाँ है? नोनी, कुर्सी ला तो। बने हे घर दुरा हा, पसंद आइस अतिच। ठीक हे डोकरी। है ना? एकदम बढ़िया हे। लड़का, लड़की भी सुंदर हे, ले जी। बाबू। बढ़िया ना, पसंद आइस। बाबू, बाबू आ ना। हाँ बेटा। आ ना, थोकन काम हे, थोकन आ ना। जा। जरूरी बात हे। का बात हे? चल, आ ना, आ ना। जरूरी बात करना हे। का होगे बेटा, का बात हे बताबे? तोरो कुछ डिमांड उमांड हे का? गाड़ी वाड़ी बात करो समधी मेरा। कुछ चाही तोला? नहीं बाबू, ऐसे कोई बात नहीं हे। हाँ। मोर ना सुन ना, एक ठो और इसे। का रहिसे? मोर बिहाव, मोर सगाई ला ना कैंसिल कर दे बाबू। त का बात करथस बेटा? अरे हाँ बाबू, सुन ना, मोला एखर कना शादी नहीं करना हवय। काबर? अरे काहे कि ना, वो जो लड़की जो अभी वो झांकत रहिस ना वो दरवाजा में, मोला वो लड़की ना पसंद आ गे। मैं ओकरे कना करहूँ, अउ एला त कैंसिल कर, मैं एखर कना नहीं करहूँ मैं। बात रे भकला, वही ला तोर बर देखे बर आए हन रे। ए, अब त तो मोर मन के बात तय कर लेगा। चल। सुन ना बाबू, ले ना, त जा ना, मैं आत हूँ अपन। ले, ले, आत हूँ मैं। अरे, सही में, अरे, तू मोर बाबू आज पहली बार जिंदगी में मोर लिए बहुत अच्छा काम करे। सही में, यार, दिल खुश हो गया वाकई में ना। आज मोर दिल ना, आज बहुत वो हो गया। अरे वाह, आज तो ना, आज मोर लाइफ बन गे रे। आज बहुत ही हो गए। अरे, अब आगे। कैसे मुचमुचात हस? अरे नहीं अम्मा, ऐसे कोई बात नहीं है, तो अपन दोस्त फोन आ गए ना। अच्छा। तभी खुशी हो रहा है। अरे खुशी का सब बेटा। अरे नहीं, आज, हैं? आज वो दोस्त के बर्थडे ना था, आज शाम के ना, हाँ। उसको बुलाया। हाँ, पार्टी में चल देबे, हाँ। गाड़ी धर के लेके जाबे। अब अपन पापा बला के मत भुलाबे लाल के। अरे, तोला लाज नहीं लगा? बेटा। समझे का? एक ठो बस लाबे रे। ए जी, कैसे गोठियाथस? सगा पहुना तीर म तो आके लाल पहुना बताथस। चाय पानी लेके आओ। त बाबू, ई नोनी हर ते अच्छा, हाँ। पसंद वसंद आइस कि नहीं, मन आइस कि नहीं? नहीं, पसंद आत हवय। त समधी महाराज हो। हाँ। अब बता दो तुही मन, कोई नोनी हरे। ठीक है समधी महाराज, हमन हा अब एला चर्चा करे के बाद बता सकत हन, है ना? ठीक है। हाँ। त तुम्हार बेटी ल बुला दे रहे सगा महाराज। आओ। नोनी। गोठ बात कर ले तो। आ तो देख सगा मन का गोठियाबो कहत हे। आन बेटी, एती आना। पढ़ाई करत हस? हाँ। हाँ, कतका पढ़त हस? फर्स्ट ईयर कर डले हूँ, आगे पढ़ाई ला प्राइवेट कर। प्राइवेट करबे? अच्छा, प्राइवेट करबे। खाना उना बना डरथस? हाँ। का का बना डरथस? सब बना लेता हूँ, बस मांस मछली छोड़े। मांस मछली? ये दई, हमर घर तो एक टाइम रोज के मांस मछली चाहिए। बिन मांस मछली तो ओहू नहीं खाए, लइकाओ नहीं खाए, महू नहीं खाए। एक टाइम तो हमला मांस मछली होना। हाँ, तो लेकिन बना दा, लेकिन खावा नहीं। बना देब, लेकिन खाच नहीं। लेकिन हमर घर जाबे तो खाएच ला पड़ही। काबर बेटा के संग म रहिबे त। हमर घर के नियम हे, हमू नहीं खात रहेन। बिहाव होइस त नियम हे कहिस त हमू खाए चालू कर देन। कैसे करना है, आगे सोचबे, जब खाए के दिन रही तब, मन करही तब। हाँ। चल ठीक है, तुम्हारे ऊपर छोड़ दे भाई। हाँ तो बेटी, ते जा भीतर। हाँ। लड़की के स्वभाव अच्छा है ना? बढ़िया लगत हे। हाँ, वो लग रहा। काय? गोठियाई दे, चुपे-चाप बलाथे। हाँ, ललित, आ तो बेटा। हाँ। ओखर में काय बात हे? हमर मन के मन ह आगे हवय। हाँ। ललितो से एक बार पूछ लेथन। हाँ। ओकर विचार का हे, ओकर मन का हे तेला, ओकरो जानना जरूरी हे ना भाई। सही बात हे। है ना? आ तो बेटा। हाँ, मैं बुलाए। हाँ। हमन ला तो लड़की पसंद आगे, हाँ। है ना? हाँ। अब तय बताबे बेटा, तोला पसंद आथे के पसंद नहीं आथे, तेला हमन ला बता दूनों कोई ला। अरे बाबू, तै पसंद के बात करत हस, बोलबे ना, त मैं अभी बिहाव करके मैं अभी ले जाथों, मैं अभी ले जाए बर तैयार हूँ मैं। हाँ, मोला इतना पसंद आगे। अतका झन उछल। हाँ। अरे। सुन ना बेटा, मैं ना दहेज दहेज कहात रहेंव ना, लेकिन वो लड़की तो एकदम 16 आना हे बेटा, बढ़िया सुग्घर हे, चुक ले। अरे पसंद आगे हम, हाँ। मैं ना, मैं करहूँ ना त एकरे से करहूँ, मोला देख के साला पसंद कर डरे हूँ मैं। हाँ, ओकरेच मेर कराबोन तोर बिहाव। बात करबो हमन, हाँ। हाँ। बात करत हन। हाँ। ठीक है? ठीक है, हाँ। चल। चल। काय काय गोठियाथे, चारी चुगली कहि दिही दई। हाँ। चल बैठ। तो सगा मन, हमर लइका पसंद हे, जमीनी हे। हाँ, हमन ला तो नोनी पसंद हे सगा महाराज। अउ ये दे हमर लइका हे, आप मन हमर लइका से बात कर लेवा, जो भी पूछना हे का तो पूछ लेवा, जानकारी ले लेवा, जैसे भी हे पूछ सकत हो आप। तो बाबू, नोनी पसंद हे जते? हाँ, पसंद आइस हे, हाँ। तो सगा महाराज हो। हाँ, सगा महाराज। नोनी ला बाबू ला दोनों ला गोठिया दे, ये जो जनम जनम के सोटा ला बांधत हन, हाँ, हाँ। खेल नो है। नहीं, नहीं, सही बात। आपस में 2 मिनट बात कर ले। बिल्कुल, बिल्कुल, आप मन जैसे अच्छा समझा वैसे, है ना? तो हमला बात ठीक लगत हे। नोनी, आ तो। दे तो कुन जागो, जा बाबू, जाओ बैठा। चलो। हाँ, तो मैं तोसे एक बात बोलना चाहत रहेंव कि तो मतलब जो शादी होथे, वो मतलब होने वाला है, तो मनपसंद से होथे कि जबरदस्ती कुछ ऐसे थोड़ी है, जो तोर मन में लड़का उड़का थोड़ी हवय, वो कोई नहीं, जेन मोर माँ बाबू चाही, ओकरे कना मैं शादी करूँ, बस आगे पढ़ाई करना चाहती हूँ। हाँ, ठीक है, वो तो वो है, मैं आगे पूरा पढ़ाई मतलब करे के बहुत कोशिश करूँ मैं। सिर्फ यही है कि जबरदस्ती तो नहीं होथे ना तोर शादी? नहीं, नहीं होथे। काहे कि आजकल का हमन शादी होथे तो एक रिश्ता में बनने जावत है, तो एक दूसरे के बारे में का जानकारी मतलब जानना ना बहुत जरूरी है। हाँ, तो एके नाम पे ना ये सब पूछे ला पड़थे, काहे कि ये पूरा जिंदगी के सवाल है। मोला तोसे एक बात पूछना रहिस। हाँ, पूछ ना, का बात है? तैं नशा पत्ती थोड़ी करथस? नहीं, मैं ना कोई प्रकार के नशा पत्ती ये सब चीज मैं नहीं करँव मैं। गुंडागर्दी थोड़ी नहीं करथस? नहीं, कुछ कोई गुंडागर्दी कुछ नहीं। मैं ना सिर्फ आथों, घर में तो अपन काम से काम रखथों, दुनियादारी ना नशा ना दारू बीड़ी गंजा कोई से मैं वास्ता नहीं मोर। काम से घर, घर से काम, घर से हो, बस इतना ही तक मोर सीमित है। ठीक है, ले चलिए अब, चलिए अब माँ बाप को। हाँ, लड़की मन तो हमला पसंद आगे, एहू ल पसंद आगे, एहू ल पसंद आगे। अब आप मन के बेड़ा विचार ला बताओ, बात विचार का है? ओ भाग हमारे, तुम इतना बड़े घर के आदमी, हमर गरीब घर की बेटी ल पसंद करे। सही कहा था। हाँ जी, असली चीज के तो बातें नहीं होए अभी तक। हाँ। अब पसंद उसंद होगे, लइका मन एक दूसरे ल पसंद कर डरे हे। कर डरे हे। हमर बेटा हे, बहू बन के जाही हो। हाँ, हाँ। एकर घर के बेटी हे। हाँ। तब असली चीज के तो बातें नहीं करे ना हमन। बात विचार ला चलाबे। रुक, रुक, चल तो थोड़ा तोर से एक बात। फिर कहाँ लेगी भगवान? चला ना, आना, आना, आना। चला, इधर। इमन तो गरीब असन दिखत हे। हाँ। हमन ला दहेज वहेज दे सकही कि नहीं? हमर लइका के शादी में एतका एतका पैसा खर्चा करबो। हाँ। कुछ दिही लिही तभे तो बनही। सही कहत हस। हैं? त बात ला रखबे त तो बोलबे, त तो सुनही ओमन हा, त तो करही। हाँ। छितकी कुरिया देख के मत सोचबे। हाँ। गरीब घर मन भी पैसा वैसा रखे रथे, हर चीज रखे रथे, सोना चांदी गहना गुरिया हर चीज रथे। चल ठीक है ना, दहेज वहेज के बारे में बात करथन ओकर से समधी महाराज मेरा। फाइनल बात कर मोला जल्दी, मोला टेंशन आत हे, मैं बता दूँ। ठीक है, ठीक। हाँ। मैं कहाँ जाहूँ? नहीं, कतेक कन लेबे परसों पैसा वैसा? ज्यादा नहीं तो वही कम से कम 4 लाख रुपए पैसा दे दिही। हाँ। हाँ, हाँ। अउ एक ठन खेत ला मोर बेटा के नाम कर दिही। हाँ, हाँ। अउ ज्यादा नहीं तो 10 तोला के सोना। सोना। 5 तोला भी दिही ना, गरीब हे, 5 तोला भी चांदी दिही तब वो चल जाही। चल। चल। हाँ, त समधी महाराज, अब बात आथे लेन देन के, त बताओ आप मन के विचार का हे? अब विचार का हे सब, हमन औकात के औकात, गरीब आदमी त जो भी बनही, वो हमन आप मन ल देबो। वैसे तो मैं दहेज वहेज के नाम से लेन देन में ना एकदम पीछे हूँ। हमन वैसना हमन वैसे लेने वाला ही नहीं है ना। नहीं, नहीं। हमन ला मतलब नहीं है। लड़की पसंद आगे, लड़का पसंद आगे, तो बोलना नहीं चाहिए, लेकिन ज्यादा नहीं तो कम से कम 4 लाख रुपया दे देता हूँ। हाँ। नहीं, बोले के मतलब नहीं रहिस वैसना, आप गलत मत सोचना। दहेज तो हमन लेबे नहीं लेबेच नहीं करन हमन, हाँ। वैसे दहेज के ही रहा तो तिलक में तो अब्बड़ चलत हे, लेकिन 4 लाख दे दे, हाँ। अउ एक ठन मोटरसाइकिल। लइका आही जाही। आही जाही। बहू ला धर के। हाँ, ओला लाना ले जाना करही। लाना ले जाना करही। अउ ज्यादा तो नहीं बोलन, तभो ले 10 तोला के सोना दे देता हूँ। तुहरेच बेटी हा पहिनही, हम तो नहीं पहिनन। वैसे भी हमन दहेज के खिलाफ हन। हाँ, दहेज हमन बोलबेच नहीं करन। हाँ, मोला तो पसंद नहीं आए ये चीज हा। सही बात है। हाँ, हाँ, मैं बिल्कुल 5 तोला चांदी दे दे, हाँ। ज्यादा नहीं, तुहरेच बेटी हा पहिनही, सब पहिनही। हम का करेंगे ओला? हाँ। ता? वैसे हमन दहेज लेबेच नहीं करन। अउ साड़ी कम से कम ज्यादा नहीं त 15-20 ठो, 15 ठो चल जाही तभो ले, 2000 के नीचे एको ठो साड़ी नहीं रहना चाहिए। वो सब्बे ला आपके बेटी पहिनही, हमर घर अच्छा है। हाँ। टाइल्स मार्बल में मस्त चमकही तुहर बेटी हा। एक नंबर। ता? वैसे तो हमन दहेज के खिलाफे खिलाफे छन। हमन ला पसंद नहीं वैसना चीज। नहीं मांगन आपसे। हाँ, ये थोड़ा रसम में नहीं। लेकिन हाँ, थोड़ा सा नियम निकाल दे कि दहेज वहेज होना चाहिए कि के, त अतका कुछ अगर दे देते हो तो अच्छा बात रहितिस। आपकी बेटी अउ मस्त रहितिस हमर घर में, राजमहल के रानी कस। रानी बना के रखबो आप मन के बेटी ला। हाँ। फिर हमन दहेज के खिलाफ हन भाई, वो तो मोला पसंदेच नहीं है। हाँ। है ना? बिल्कुल नहीं, हमन ला पसंदेच नहीं है। पसंदेच नहीं है। अउ कुछ बाचे का मांगे बा? अउ हाँ, अउ एक ठन ही खेत ला दे देतो, ज्यादा नहीं, 2 एकड़ के तको चल जाही, ज्यादा नहीं मांगन। अतकेच कन दे दूँ ना, तब बहुत अच्छा रही, ऐसे मैं सोचत रहेंव। बाकी आपके बेड़ा विचार, वैसे तो हमन दहेज के खिलाफ। पूरा खिलाफ हन हमन दहेज हम मांगबेच नहीं करन। नहीं मांगन। ता? लेवन सर, जैसे बनी। जैसे बनी तैसे बनाबो। या दार भात थोड़ी हरे, जैसे बनी तैसे बनाबो का, तू दार भात ला एके संग मिक्स करके खिचड़ी मढ़ा दे, तैसे जैसे बनी तैसे बोल। स्पष्ट एकदम खुलासा होना चाहिए, तब मोर घर के बहू बनी हो, तेला मैं जानत हूँ। हाँ। देख लेवा सगा महाराज, दहेज तो नहीं लन हमन हा। जैसे बनी तैसे बनाबो, काबर इतना उदास हो? वैसे आपकी बेटी बहुत सुंदर है, 16 आना है, अच्छा है, पसंद है, ऐसे सुशील लड़की है, शांत स्वभाव वाली लड़की है, लेकिन हमन दहेज के खिलाफ हन। पूरा खिलाफ। हमन ला चाहिए ही नहीं। नहीं चाहिए। बिल्कुल नहीं चाहिए, लेकिन अतका कुछ ला अगर आप मन दे दू ना, तो आपके बेटी एकदम खुश रही। रानी बना के रखबो। एक चीज के लिए गारंटी है हमार मन के, हमार बेटा हीरा है, हीरा। काला हीरा है ना डोकरी? बस अतकीच बोलना रहिसे, चलो जी। चलो तो। चल, चल बेटा। तो ठीक है, है ना? हाँ, सर। चलत हन हमन, हाँ? हाँ। वैसे तो हमन दहेज के खिलाफ हन। हाँ। अउ बोले हो तेला ध्यान दे रहना। हाँ। चलो, ठीक सर। वैसे हमन दहेज के खिलाफ हन। हाँ। है ना? जितना बोले ना उतना ला ध्यान दे रहना। बाबू, एती आ तो। नहीं गा, ए सगा मन आइस हे, इखर ऐसे नहीं लगत तो, इखर मन में लालच भरा हो। बता रिंकू भाई। मोला लगत हे, मतलब, सगा मन चोर टाइप के दिखत हे, भिखमंगा टाइप के। नहीं, कुछ नहीं चाहिए, कुछ नहीं चाहिए, सब ला मांग डालिस। सब ला तो मांग डालिस, कुछ नहीं चाहिए, हमन तो दहेज के खिलाफ हन, ऐसे वैसे कहिके पूरा सब चीज ला मांग डालिस। ले। बेटा, कैसे करबो अब? कैसे भी अब दहेज ला तो मंगिस हे, तो मंगिस हे, अब 3-4 लाख रुपया तोर तीर अउ मंगत हे। अतका मन ला मतलब गरीबी छा गे हे, हमरो ले साले ज्यादा गरीब हो गे लगत हे मन तो। हैं? कइसे करिही अब? बेटी, जइसने पातर पन्ने बन गे, कर देबे कहत हन बेटा। अरे हमर बहिनी त हमन कुछ नहीं कहन गा, चुप रहन मालूम। तुमन सियान सियान गोठियात हव, कुछ नहीं कहन। लेकिन इनकर मन में पूरा लालच भरा हे, इनकर बात से लगिस हे। त? वो हवय तो बेटा, वो तो दिखत हे। ये मन तो साले हमरो ले ज्यादा गरीब हे लगत हे, हैं? अब कइसे करिन बेटा, अब बतावा ना, अब बाढ़े लड़की हे, अब आय सगा, तो पातर पन्ने गरीबी करही को हे, लेकिन वो मन अब का करे, इसे अब बोलथे नहीं बाबू, जतके बड़े आदमी ओतके जी छुट्टा। सुनेच ना डायलॉग ला? हाँ, हाँ। हाँ, वही बात हमर छत्तीसगढ़ के कहावत हे गा, जतके बड़े आदमी ओतके जी छुट्टा। ले बेटा, दे देथन, कइसे करिहा, हमर बाढ़े बेटी हे, अब कतेक दिन ले घर में राखबो, आहे सगा त जइसे पातर पन्ने होही निपटान कर देबो, दे देथन बेटा, जइसे भी हे तेला। ले देख ले बाबू, अब तो, है ना? गाड़ी वाड़ी भी बेचहूँ मैं, का करना? हाँ, ले तुम बैठा, है ना? मैं आत हूँ पीने। त गोटिया में ये देख, ये दो खेत हे, दो खेत हे, देख ले। हाँ, हाँ। ये ला बेचत हन भाई, बेटी के बिहाव करबो कहिके। ले, ठीक हे ना, त कतेक कन होही तब हो यहाँ? ये हर हे 5 एकड़ हे, अइसे। लाख हे। ले ना, ठीक हे, त बिहाना उना धर ले रहा फिर, त बिहाव उहाव कर ले, पहिली मैं वो पैसा कल भेजवा देत हूँ। हाँ। ठीक हे, अभी बिहाना रखा, बाकी कल पैसा तुम्हर घर पहुँच जाही। मैं अपन बनिहार ला बोल दूँ, पैसा भेज दी। बस। ठीक हे भाई। हाँ, हाँ। देख ले रहा भाई, तुमन दोनों कोई गवाही हो ना? हाँ, भैया, ठीक हे, हाँ, ठीक हे भैया। हाँ। देखे रही है ना? हाँ, हाँ, चलो। ठीक हे भैया। अउ कई घंटा लगाबे वो? एक कपड़ा धरथस, दूसरा ल रखथस, फेर ओइसने करथस, झर्राथस। रहन दे भई, जा मोर बर एक कप चाय लेके आबे। हाँ, माँ। हाँ, माँ। प्यार से तो अइसे बोली, जना मन सही में कर दी तइसना। इही सब ला सिखो के भेजो कर दाई ददा मन। अउ थोकन धीरे नहीं आ ना तू? 1 घंटा हो गे। छी। इसने कोनो चाय देथे? पूरा चाय तो ठंडा हे। जना मना बर्फ ला डाल के लाए त इसना। कहाँ तोर ध्यान रहिथे? ये सब तोर दाई ददा मन सिखो के भेजे। चाय ला मढ़ा दे हस झार के, अउ पता नहीं कहाँ कहाँ का का करत हस ते। मोबाइल ला चलात रहे होबे। ये धर तोर चाय ला धर, नहीं पियों मैं। दूसरा चाय बना के लाबे, अदरको बने डालबे कूच के। एक कन अदरक नहीं लेना हे दई। सा। इतना अच्छा चाय बना रहे हैं, तब बोले अच्छा नहीं है कहा थे। इला देख। हाँ दई, ये दे सुग्घर चुप ले कलर ह दिखत हे कर, मोरे कस। अरे बाप रे, मोर कान ले धुआं फेंके लगिस दाई। धर तोर चाय ला। अदरक का त मिर्चा में भर दे हस का वो? कूट पीस के एकदम चुरचुर हे। ले जा, जस के तस तोर चाय ला, नहीं पियों मैं। बने सोच बाय, खाना पीना तक बनाए नहीं आए। न दान के, न दहेज के, 1 रुपया पैसा एकर दाई ददा मन नहीं भेजे दाई। अतका सुग्घर हमर लइका। हाँ, बढ़िया हे। ए, सोनू। हाँ, माँ। एक कान में कुछ बोलूँ कहत रहेंव। एती आ। 1 मिनट ना, लाइन भाई के काटत हँव मैं, बाद में लगाहूँ। अपन घर के बेइज्जती कोन कराए। मंजू। ये फ्रिज ला कई दिन होगे साफ सफाई नहीं होय? कई दिन होगे बता? साग भाजी सिरा गे हे, कहे हँव ललित ला लेके आ जाबे कहिके, त लाहूँ कहिस हे माँ कहिके। त रखाय तेला कम से कम ये दे टमाटर मिर्चा मन ला बढ़िया अच्छा से सुग्घर धो धा के एमा जमा नहीं सकेस तैं। तोर जांगर ओतको के पुरता नहीं। तोर दाई ददा मन तो कुछु नहीं दिस हे, त कम से कम मोर घर हवा रखाय, मोर दहेज वाला तेला तो कम से कम कर दे रहते साफ सफाई, अउ एला सफा करके भर दे रहते। एक कन जांगर के नहीं दई, दई का बताओं मैं। चल लगा झाड़ू रू। अउ जल्दी लगा, बर्तन पड़े हे, सब ला मांजबे। सदई कतका सुग्घर दिखत हँव। मार बिहाव नहीं हो रिहिस त ऐश्वर्या राय कस दिखत रहेंव। अब तो बिरबिट करिया हो गे हँव, लेकिन कोई बात नहीं, मेकअप में तो सुंदर दिखबे करत हँव। मार डोकरी ढाकरी हँव तब बोले बने दिखत। एकर कोल काट बने दिखत। अइसे झुमकू निकाल। सदई। घर ला बने रखे हे, कमरा ला जत्तर खतर कर। अई हाय, ये कंघी ल फेंक के रखे हे। सोनू, सोनू। हाँ, माँ। ए काय? कोरथस गांथस त कम से कम कंघी आना एती नहीं रख सकस? हैं? के नहीं रख सकत? ये तोर बेडरूम हरे, ते कतका गंदा दिखत हे, देखत हस? जेती पाथस तेती फेंकथस। ओहू ल नहीं रहे तोर दाई ददा मन। कम से कम अच्छा से कुछ चीज ला दे रहती सरोत्तर, कम से कम मोर घर में हे तेला तो बढ़िया जतन सके लेते सुरे बही पगली गतर के। बोलबे तब पूरा अपजस। मुंह कान ला बिल्कुल मत फुलोबे, बता दे रहत हों। एकदम शांत स्वभाव के औरत हूँ मैं हा, एकदम शांत स्वभाव के। मोर असन सास पाहेस ना, तोर जिंदगी तृप्त हो जाही। मोर बात ला मानबे ता, नहीं तो धारो धार बोहा जाबे। कहि दे हमर ललित ला। जतन, भारी मोर मुख मुख ला देखा था। सोनू। हाँ माँ। मैं अपन सहेली घर जात हूँ। हाँ। एमा कुछ कुछ कपड़ा लत्ता रखा हे, ओला दे दे। हाँ। मांगत रहिस साड़ी ला, बाहर जाहूँ कहिके, त मैं थोड़ा टाइम बाद आहूँ, मोला लेट हो जाही। अउ खाना पीना खा लेबे, अउ बर्तन ला रगड़ के मांज धो के खपल के रख देबे। हाँ। अउ घर ह जस के तस नहीं पड़ना चाहिए, एकदम सफा करके रखबे। हाँ। चल मैं जात हूँ, फोन लगा। हाँ, निकलत हूँ, निकलत हूँ, आवत हूँ। हाँ। बने, हाँ। कहाँ कहाँ ले मोर माँ बापू मन इहाँ शादी करे बर दे दिए हे। जब देख तब चाय अच्छा नहीं है, कपड़ा अच्छे से नहीं जमाए है, बर्तन अच्छे से नहीं मांजे, फ्रिज ला अच्छे से नहीं जमाए है, सब चीज में टोकथे मोला। कुछ काम मोर पसंद नहीं आए। मैं अच्छा खासा गरीब घर में शादी होके जाए रहती हूँ ना, तो बहुत खुश रहती हूँ। कहाँ कहाँ ले महल टाइप के घर में दे दिए, जेमा मैं रानी बना के रखतिस, नौकरानी बना के रखे। अब मैं कहाँ कहाँ ले मोर किस्मत में लिखाए, छोड़। मोर भाई दू जाथे, अतीत ला मिल के बात करूँ। अच्छा। ओ, कैसे, का हो गया? का सोचत हस एकदम में? कुछ नहीं। कहाँ है अम्मा? पता, सहेली घर गे। अरे, ओखर कुछ काम धाम नहीं है, दिन भर घूमत रहिथे। काम बोलबे। अउ काहे बर उदास हस? मैं कुछ नहीं जी। ये का कुछ बोलने वाला रहे कुछ? हाँ, मैं ये कहत रहा, भाई दूज आथे ना, तो अपन मइके चलते हैं, भाई तिलक लगा देते हैं और मिठाई खवा देते हैं। तो मैं सोचत रहा कि आज सुबह खवाते हो, तभी तो जल्दी सवेरे निकल जाते ना, तब सुबह मस्त पूजा करके मिठाई और तिलक लगा लेते। अरे, ऐसा ना सुना, मैं तोला बोल देहूँ, लेकिन फिर अम्मा तो मोला चिल्ला देही, तैं मोर से बगैर पूछे उछे तैं बोले नहीं, परमिशन दे दिए बोल के। ये सब के मामला ना मैं कुछ नहीं जानूँ, तैं अम्मा कना पूछ ले, अउ अम्मा जाने, अउ ओखर काम जाने, तैं ओखर कना पूछ, वही तोला बताही। मैं बोल देहूँ तो मोला चिल्लाए लगही, तैं जा, तैं ओखर कना कह, तैं जा, वो मन जाने, मोला कोई लेना देना नहीं है। ठीक है, पूछ लेबे, है ना, याद से। मोरो वो नहीं है, मैं परमिशन दे देहूँ तो अम्मा मोला चिल्लाही। तो ठीक, मैं कुछ नहीं कर सकूँ, मैं जात हूँ। हेलो, हेलो, हाँ भाई, कल भाई दूज हरे, त तैं मोला लेहे आ जाते, सोचत रहे। हाँ नोनी, हाँ, आहूँ ना। हाँ, सुबह जल्दी आ जाबे ना भाई। हाँ, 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 ठीक है नोनी, हाँ, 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 हाँ। अउ घर में माँ मन कैसे हे? हाँ, बाबू? हाँ, अउ सब बढ़िया? काखर मेर ते अतका गोठियात रथस फोन म? अत्ती बिजी रथस। केघा तोला फोन लगाए हंव? अतना लंबा चौड़ा गोठियात हस, ते मोर फोन के रिप्लाई नहीं करत हस एक बार भी उठा के। कहाँ बिजी रथस? हैं? ज्यादा बहू बेटी मन ला ना नहीं गोठियाए के रहय। थोड़ बहुत गोठियाथे शॉर्टकट में। मार गोठियात रथस फोन में, जब देख तब दिन रात मोबाइल में गोठियात रथस। दे तोर मोबाइल ला। अब आज के बाद मोबाइल वोबाइल नहीं धरना तोला। ललित के फोन आही, मोर मोबाइल ले बात करबे। तोला एती तेती बात नहीं करना है, समझ गेस? ती परेशान हो भाई लड़की से मैं हा। बाबू, हमन जात हन, नोनी ह भाई दूजे कर, हाँ। त बलाए हे गा, जात हन। मैं रिंकू भाई जात हन, है ना? सुन बेटा, हाँ बाबू, वो मन नहीं है नौकरी करो, तुहर जब जाके अपन बेटी ल देख लेती। अच्छा, ऐसे का? चल ना त फिर सब झन चली बाबू। ऐसे? हाँ। त चला जाबो। फिर, चला। चला अम्मा, चला। चल। चलो। चल। चल। अरे चपक ना ताकत लगा के, एको कन ताकत नहीं है लड़की कना, एको कन नहीं। नहीं लगे बेटी, नहीं। बैठा ना समधी महाराज, बैठा। अरे, अरे, अरे। समधी महाराज जी, नमस्कार, नमस्कार। बैठा, नमस्कार। ले बाबू, बैठा, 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 बैठा। ले बाबू, बैठा। आवा ना जी, समधइन। बैठ ना, बैठ। बैठ, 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 तोर भाई मन आए हे, बैठ। बने बने दिखत। बने सुशील लड़की हे आप मन के। सब्बो बुता ल घर बिना बोले सब बुता ल करथे घर के। बर्तन, झाड़ू, कपड़ा, पोछा, जो भी काम रही अपन बिन बोले करथे सब चीज। हमन ला कुछ बोले ल नहीं पड़े, सब ला बिना बोले कर देथे। टाइम में खाना देना, टाइम में चाय देना, टाइम में नाश्ता देना, कोई चीज के तकलीफ नहीं। ये हमर बाबू के प्यार हे, जो एला लाड पाल के इतना बड़े करिस। हाँ। सब बाबू के ज्ञान हे। नहीं, बहुत अच्छा संस्कार हे आप मन के, बहुत अच्छा हे आप मन के बेटी हे। और कभू जबान नहीं लड़े, कुछ भी नहीं। मैं थोड़ा मुंहफट हूँ, लेकिन आज तक एक शब्द नहीं। कैसे बेटी, कभू तोला कुछ बोले हंव? कभी नहीं बोले ना, तेज आवाज में कभी बात नहीं करे ना, कोई काम बुता चोंगे तोला? अच्छा, आप मन लेगे ला आए हो एला? हाँ। हाँ। अच्छा, ठीक, ठीक। तो चल बेटी, कपड़ा बदल ले, कंघी उंघी कर ले। नहीं माँ, साड़ी नहीं, कपड़ा ऐसे नहीं चेंज करा। कंघी वाला करबे? हाँ, ले चल, ठीक है। ले बेटी। अई हाय, ये मन ला तो 1 रुपया वाला मिठाई ह मिले हे। बाप रे, अइसना गाय भी दे दिन। नकली नकली डुप्लीकेट ला धर के ले आए दाई, कैसे कैसे ममहात बस्सात हे, तैसे लगत हे। सब तुंहर बेटी हे खाही, एकदम बढ़िया हे, अच्छा हे। रिंकू भाई। हाँ भाई। ना कुछ समझ में आइस भाई तोला यार? समझ तो आइस भाई। हैं? मोला तो लगत हे रिंकू भाई, हमर बहिनी खुश नहीं हे भाई। मोला लगिस भाई। वो देखा था कभी कैसे वो सूंघत रिहिस मिठाई ला, ओकर सास 1 रुपया ला हे, गरीब वाले ला हे, ऐसे कि कैसे कहत रिहिस अभी? हैं? हैं? मोला तो नहीं लगत हे भैया, मन वो करत हे भाई, रिंकू भाई। मोला लगत हे भाई, हमन गलत घर ले जाए बहिनी लगत हे। हाँ यार। एक झन बहिनी से तेनो कहाँ कहाँ के बोया गे भाई। हैं? चल हो, बने नोनी बने लगत हे। चल बेटा हो। एक आधे हा, मिठाई, मिठाई के नाम म काला धब्बा, 1 रुपया वाला मिठाई, धरा तुम्हार मिठाई ला, नहीं खाना हे हमला। अतना सस्ता वाला चीज ला कोन खाही? मार बस्सात हे, कहाँ धर के ले आओ ते। अजीब से लगत हे ओकर बदबू हर भाई, एकदम नाक में भर के पूरा घर बस्साए लग गे। अब कहि दव, एक ठो डायलॉग दे दव के जेन बनिस तेन हम धर के ले आएन, हमर जतका क्षमता ओतके हम करेन। जेन बनिस तेन लाए तो हन मिठाई ला। कान हा मोर फुट जातिस दाई, अइसना सुन के रे। ए बात ला मैं बहुत पहिली से सुनत आत हों सगा महाराज। अइसने तो दहेज बर तको बोले रहे हो कि हमर कन जेन बनही तेन देबोन, जेन बनही तेन देबोन। का चीज देव तुंहर बेटी बर? ना कार देव, ना पैसा देव, ना खेत खार देव, ना कुछ नहीं देव। अउ मोर अतका सुंदर हीरा बर अपन बेटी ला गला के फांसी के फंदा ला बांध देव। अउ जीवन भर पोसही मोर लइका ह, धर के ला डरे त फेंकबो थोड़ी। त जेन बनिस तेन तो दे हन भाई। अरे बाप रे, फेर जेन बनिस तेन बोलथे गा, कइसे करंव मैं ह एखर गा? हैं? तुमन बोलथा ना, दहेज में कुछ नहीं दिए हे। हाँ, नहीं दे। पूछ ए बाप कना, अपन जिगर के टुकड़ा तुमन ला सौंपिस। हैं? पूछ ए भाई कना, अपन एक तोला हमजोली दे दिस। अउ तो अउ माँ, जो दुनिया के सब चीज दे सकत हे, लेकिन हमन जो आंचल में खेलाए अपन गुड़िया तुमन ला सौंपिस, अउ तुमन कहिथा तुमन कुछ नहीं दिए हे। अरे सुन ना रिंकू भाई, भिखारी मन तो इसने बदनाम हे मोर भाई, सबले भिखारी तो यही बने, सबले बड़े भिखारी, मानो। इंखरे मन के सोच के नाम से ना, आज जो बेटी पैदा नहीं होवय, जे पेट में रहिथे ना बेटी ओला मारथे, तो सोच के नाम से कि बेटी पैदा होही त कहाँ दहेज देबो। सही बात ला कहे लइका तैं हा। मोर आज तैं हा आँखी ल खोल दे। अउ मैं माफी मांगत हूँ समधी महाराज आपसे, समधी जी आपसे भी। आप मन बहुत अच्छा हमन ला ज्ञान दिए हो कि बेटी सब चीज हे, बेटी से दुनिया चलत हे। बेटी आपके रहे चाहे मोरे, वो मोर घर आगे तो मोर बेटी हे, मोला इज्जत कदर करना चाहिए, ओकर मान सम्मान करना चाहिए। वो गरीब घर की लड़की हे त का होगे, लेकिन करेजा के टुकड़ा हे आप मन के, जेला मैं धर के लेके आ हूँ अपन बेटा के बदौलत, ओला पा हूँ, तो मोला ओकर इज्जत कदर करना चाहिए। अउ ये लइका आप मन के कोई गलत चीज ला नहीं कहिस हे, इही खातिर कि हमर बेटी ह कल के डेट म आन के घर म जाही तो दुख तकलीफ ला पाही अउ गाली गिल्ला सही, तानाशाही सही कहिके। सही बात हे कि वो लइका ला गर्भ के अंदर ही मार दिए जाथे। तो जय जोहार संगवारी हो, आप मन ला ये वीडियो के माध्यम से एक संदेशा मिलत हे, जो कि आप मन ह बेटी रहे चाहे बहू रहे, सबला एक समानता नजर से देखहू। अउ हमर सीजी रघु पोर्ते ला लाइक, कमेंट, शेयर अउ सब्सक्राइब करहू। ए चैनल म हमन ह आप मन के बीच म सबे कलाकार अउ नवा नवा कलाकार जुड़ही हमर मन से। सबे कलाकार अच्छा अच्छा वीडियो लेके, पारिवारिक वीडियो लेके आप मन के सामने आबोन। अउ जय जोहार, जय छत्तीसगढ़।